कल नहीं छुपा ना बर्थडे वाले इतनी ज्यादा। सब झन आए हुए, मोर फैमिली के मन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, सुबह सुबह के टाइम होथे, तो जम्मो संगवारी मन ला सुप्रभात, गुड मॉर्निंग। और अभी मगर सुबह कन के काम चलत हवे, पोछा पाछी, ये देखो पुलितना पोछा लगात हवे, मैं आप मन ला दिखात हवे, एना पोछा लगात हवे सुबह टाइम के। और हमन गे रहेन थोड़ा से खेत, एक कनी उरिद ना लाने के रिहिस हवे, लुए रहेन ओ दिन के, तेला लाए हवन। ट्रैक्टर में वो दिखत भी नहीं हवे। अउ घाम हो गए सुबह सुबह एकदम हिचकी। देखो, दो दिन ले मौसम खराब रहिस हवे। चलो बने रहो आप मन। तो संगवारी हो, अभी होवत हवे संझा के बेरा, सुबह के ब्लॉग ले शुरुआत कर दे हूँ, पर ओकर बाद से बनाए नहीं रहा। अउ माई नाचत हवे, ले नाच, ले ना। बड़े माँ कस नाचत हूँ। बिहाव में नाचे हन, बिहाव तो मन नहीं भरा है। इती बार गाड़ी धोवत हवे। अगले साल बिहाव होई तब नाचबे रे। तो संगवारी हो, हमार घर खाना वाना पूरा बन गया, चूल्हा पूरा बुझा घलो गे दई। अब हम वहाँ में बैठ के मैं ले हाथ कर कर आगी बर गे रहा है। कहाँ ला बोहार बाजी लो? वो वही मेर के ताय वो। माँ मन बोहार बाजी। मैं ना संगवारी हो खैरागढ़ गे रहो, तो अभी जाओ खैरागढ़ ले। तो पूरा खाना वाना पूरा बन गए हेवे। और खैरागढ़ ले ना का का सामान लाहूँ तेला ना, चलो आप मन ला मैं दिखात हूँ। काला किथे वो? पापा सीरियल उरियल गोठिया दे के। तो संगवारी हो, आज ना एकदम मस्त वाले बात बतात हूँ। आज हरे हमर शादी के ना सालगिरह, तो एनिवर्सरी हरे, तो हमन है ना मस्त केक लाहन मा। माँ मन जाने नहीं, हमन ला ले हन अपन। ले कहा हो, अरे गाड़ी में गए हैं तो डीजल लइस ना ट्रैक्टर बर, तो पूरा गिर गे रिहिस हवे। तो गाड़ी ले वो ढकना थोड़ा लीकेज रहिस ना डब्बा के, तो हम गिर गे रिहिस। तो ना गाड़ी ल धोवत हेवे। और आज मस्त स्पेशल डे हरे त अभी केक काटबो। हाँ, केक काटबो तो इतना टाइम में ना हो। पुदीता मैं ऐसे नॉर्मल दूरिहा करबो कि कहे रहे, लेकिन चल के ला लेथन, ऐसे ना लाहे। तो खैरागढ़ गे रहे ना, तो केक वेक लाहन और भी ना शाम में, मतलब थोड़ा रात हुई ना, तन केक वगैरह काटबो। तो आप मन ला ना ब्लॉग में देखे बर मिली, पूरा कंटिन्यू ब्लॉग में बने रहू पूरा लास्ट तक। और वीडियो अच्छी लगे लाइक शेयर करो, चैनल सब्सक्राइब कर लू। और मोर शादी के ना संगवारी हो छठवां साल हरे ह, पूरा 6 साल कंप्लीट हो गए और सातवां स्टार्ट हुई कल से। तो 6 साल कैसे निकल के पता ही नहीं चलिस हे, हंसता खेलते। तो चलो बने रहो ब्लॉग में, ज़्यादा कुछ नहीं बोल सको, थका से। अब घंटी को आज चाप रही थी। Happy birthday to you. देखा सामान मेरा दिखाओ। तो संगवारी हो, हमन खैरागढ़ गे रहे ना, तो खैरागढ़ ले ना का का लाहन, ये देखो। सबसे फर्स्ट ना केक ला दिखा, तो काटे के बेर देखो, पर अभी वो दिखा, लेकिन तो फ्रिज में डाल दो। ये देखो, पिघला जी। मत टच कर। पिघला जी, पिघला थे। फ्रीजर में डाल ला। फ्रीजर में डाल। और ये दे, एनिवर्सरी वाले ये वाला है। और लाहा में चोकोबार लाहा। इतना सारा। के ठन लाहा, 10 ठन लाहा, 100 रुपया के सबो झन ला। और तो मिक्सचर लाहा, और कोलगेट लाहे, घसे बर, मॉल से बिस्किट। ये मॉल, बिस्किट ला देख के सब जान मॉल के हरे की। अरे मैगी ले ले भाई, खाबो, मैं नहीं लूँ। ए दो ले ला। अच्छा, इतना सारा ना है, मैं बाकी में ना, मैं फ्रिज में डालते हैं। अब सीधा केक काटते हैं। एक नंबर हवा है। तो संगवारी हो, हमन आए रहेन बर्थडे मनाए बर काकी मन घर। ये देखो, एकर घर आओ नोनी, एकर बर्थडे रहिस हे, ये दे। तो एकर घर बर्थडे मना हे, त नहीं मना, हमर घर सबो झन जाही, हमर घर के एनिवर्सरी मनाए बर। ये दे सब झन हेवे एकर घर, ये देखो, ये दे माँ में, ये दे नवा चाची। अउ ये हमन सबो झन ना आए हन इखर घर। अब एखर बाद ना एमन सब झन हमर घर जाही। एमन लइका मन सोचिस रहिस ना कि घर के बर्थडे मनाए बर पहिली आहन ना वो, तने मन हमर घर जाही। हमन केक काटबो ना तब। हाँ, माँ के मौसी ये दे। बुजुर्ग हे, सियान हो गए संगवारी, कुछ नहीं है ना। अबे रे, भंडारा वाले मन कल घर जाही, टाटा बाय बाय होही ना वो। एमन अभी गाँव आए, कल घर चले जाही बिचारी मन। मोला नहीं लेगत हे मन, एकदम बेकार हे, अपने अपने जावत हे वे। तो चलो बने रहो ब्लॉग के संग, हमार घर डायरेक्ट मिलथन केक के साथ। बना ला ले बापा ना। तो आई का नहीं कर पाए। ये जलाही गा, चल। नहीं, नहीं, जलाना। Ladies first. नहीं बनी तो। चलो, बनी तो। बार ना, डेढ़ हाथ का बार ना कनी। तो काय, तू कहाँ का? दादा, डेरी छापे वो। केक थोड़ी यहाँ डेरी हाथ जल्दी हाथ दिला। डेरी छाप, नान जुला खाओ। काकी मन है की पूरे। बोल के बता दो। ऐसे। अरे, अरे। ठीक, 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 ठीक। चल जिया, बोल। हर जगह टिकावन टिके वाला नियम चलथे, ओ खवात हन, ओ खवाई। ऐसे। टीके भर के बचथे। तो टिका गे। पीछा उछा रे। चॉकलेट तो हरे। चॉकलेट खाई। चल ले दे जल्दी। कल, काली बिहनिया चल देबे। चल देबे काली बिहनिया चॉकलेट खाए बर। एक झन पैसा धरे बर आओ ना गा। कुआसी लगथे, कुआसी। दे दा, मुंह कमान दे। भोजली खोचे कर। अभी आधा वो, आधा बचे खवाए के। वेस्ट कर दी। तो खवात हे। पैसा। ये लोग खा रहे हो? इनके पाँव परत हे। आन पापा। एक खवाऊँ आन पापा। क्या कर? ऐसे। क्या है? एक गणेश भगवान एकदम एक नंबर दिखत गा। सही? चल। के घाव खिंचता? अपन देरानी खवा ले। अभी ती पूरा। इधर सामने में आना। सामने में। लल्ली, मेरा लल्ली खवा दे। अरे, चल, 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 खाने। आई, हाय, कल बाहर अरे। निकल। तो वो काम ही लेते मैं। हाँ? महाराज के भैया महाराज। ये नहीं, तुम्हारे केक में कितने करिया करिया वाला लाडो वाले जाके। ठीक है। फूफू सास। फूफू सास। ऐसे। ज्योति गाल में लगा देने का चाहिए। पूरा ग्लो आथे, ग्लो आथे, ग्लो, ग्लो, ग्लो। हम इतने मजाक करे हैं। ग्लो आथे चाहे में। ज्योति, ये साल के मुरकू बनाई बनने की 100 साल की। तुम बुलाए नहीं हो। एक नाची ला पुरोट रे जी। दाजी, नेघा दारू खा ली है का? अभी फिर हाल भात बना रहे हैं। आओ। बेचारी। केक खवाई प्रक्रिया प्रारंभ है अभी। ले चल। चलो बताओ, केक खवाई शुभ दिन दिन काकी। किनन, केक खवाई शुभ दिन दिन काकी। केक खान प्रक्रिया। ले, चल बोल भाई, कुछ बोल तो। ओकर नहीं छुपा ना, बर्थडे वाले इतनी ज्यादा। Happy birthday. आशीर्वाद दो। केक में से करते हैं। अच्छा, नहीं परवाह था ना। चल के मिलाओ नहीं है। आशीर्वाद दे तो जल्दी से ना आती है मला। हाँ। हो गए? चल बोल भाई कुछ। कुछ बोल, चल। बोल, गिफ्ट दे, चल। फोटो उठा। एक नंबर। ले, बोल कुछ। फूफू सास, फूफू सास। हमारे बीच परम सम्माननीय फूफू सास के आगमन हो गए। बाबू बा, हाँ, मोर पापा के रे, मोर भाई ले मत कितन नाश्ता वितरण कार्यक्रम। ठीक है, नहीं क्या? नाश्ता वितरण कार्यक्रम। ये ले, प्रसाद। और एकर बर्थडे हो गया। एनिवर्सरी चलत हे। एनिवर्सरी है। हाँ, मना चोरो। केक मतलब बर्थडे का। बोलो। तो हमर मन के ना एनिवर्सरी मना गे संगवारी हो, सब झन आए हुए, मोर फैमिली के मन आए हुए, मन पूरा टोटल। अब एक, हाँ, एकर बर्थडे अरे हाँ। नहीं से। एकर बर्थडे के काट के आए अभी। तो काल पूरा पब्लिक वहाँ से यहाँ है एकदम। बड़े गाड़ी लग रही है। एकदम गर्मा संगवारी हो, एकदम आवाज के वजह से पंखा चालू नहीं कर रहा था। डबल के काय दिस, डबल के काय दिस। हाँ, फोन नहीं उठाए बेचता। दुकान में पहुंच गए हूँ मैं।